प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब कुशल मंगल हो, स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, आज हमन जाबो शादी में, अउ मैं मतलब जिहाँ जाना रहिस उहाँ तो आगे, शादी घर में भी थोड़ा देर बाद जाहूँ। रानी दीदी मन अगवा के पहुँच गए हेबे अभी। तो चलो चलथन शादी घर में भी। उहाँ काकर शादी होथे, मोर दीदी के बेटी के शादी होवत हे, अउ उतना लगातार शादी शादी अटेंड करत हन। अउ आज एक घाव फिर से शादी, एकर बाद आखिरी में दिशा दीदी के शादी के इंतजार रही, दिशा दीदी के शादी के वीडियो ही। तो चलो अभी जेकर घर शादी में हन ओकर मन से मिलात। भौजी अबड़े जल्दी आ गे रही। बड़के भौजी। खुशी रहो। दूसरा कहाँ है भाई, कहाँ है? खुशी रहो, खुशी रहो। खुशी रहो। संगवारी हो, पहुंच गए हमर शादी घर में। और ये दे भाभी, रानी दीदी मन पहले पहुंच गए हैं। और हमर दीदी एक झन हाय करत हे। चल दे साक्षी, कहाँ चल दे साक्षी? यहाँ तो संगवारी हो। कहाँ भाग जाता है? भाग जाता संगवारी। आज एक संगवारी। ये दादा, ये टूरी कैसे कुछ भी करथे रे? अभी हम तैयार हो गए हैं, नेमन तैयार हो गए, मार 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 से। बहुत याद है, आँखी में काजल बन जाए, तेनो का। ए दे, रिंकी दीदी घलो आ गे हे, अउ बुआ घलो आ गे। पाँव परत हे फूफू, ए वो फूफू। हाँ, फूफू बे। एमन टी लवर हे ना, एमन टी लवर हे, ते ये चाय ल देख के मुंह में पानी आवत एकर मन के। ए दहू हा, लाल चाय का महूँ ल देना। हम वो पीबो, हम सही बतात हन, हम टी लवर हन, हम टी लवर। देखो, लाल चाय तो महूँ पी लेथे, दूध चाय रहतिस त नहीं पी सकते हो। चलो संगवारी हो, बाबू चाय नहीं पीते बच्चे लोग। सबके गोड़ बात चलो लेकर आओ चाय चस्का। एक कड़ी से थोड़ा सा ऊपर। संगवारी हो, एकरा मैं हा अपन भतीजी के हेयर स्टाइल बनात हूँ शादी घर में। चल रही है यहू ह, ठीक है? तो चलो हेयर स्टाइल बना लेते हैं, तब मिलते हैं। स्टॉप। संगवारी हो, ये देखो रिसेप्शन हॉल में आ गे हमन हा। एकरा पूरा तैयारी चलत हे, अउ एकरा में अउ रुद्राक्ष घूमत हे ना बाबू, तोला पाँव मौसी अउ ओकर माँ बिंदास घूमत। संगवारी हो, दिखात हव आप मन ला। ए देखो वन्ना, ए देखो टेंशन फ्री, मौसी का लइका ल छोड़ दे हे, अपन घूमत हे, है ना। तो ये साइड, एती साइड खाना वाला काउंटर हे, तो देखो मस्त मस्त, का बोलथे, सिस्टम। एक हेलो कर दे विवेक। हेलो कर दे। विवेक, हेलो कर, हेलो। हाँ, ये देख। हेलो कर दे। हेलो कर संगवारी हो एमन ह। हेलो। चा। ए दे संगवारी हो, मड़वा एकरा सज चुके हेबे। ना बाबू, संगवारी हो, हम आपके हैं कौन के टफी। हाँ, इतनी फोटो शूट होथे ब्राइडल के। वो बेचारी मन लाइट पकड़े वाला काम, लाइट मैन। अरे अपन नेल पॉलिश सुखावत। मन एक झन घर बैठे ला हवन, भाभी के रिलेशन के घर, तभी मन चकर चकर गोठियात हेबे। देखो, मोर कैमरा उतना अच्छा नहीं आथे, पटका गे तेकर सेती। मोला देना, मोला। संगवारी हो, देखो गरम गरम नाश्ता यहाँ पे आ गे हे, समोसा अउ बड़ा। रानी दीदी ल देखो, एकरा कैसे नींद लागत हे, कैसे सूत गे हे, नवा स्टाइल सूते के। अभी ना आई मेकअप हो चुके, हमन तैयार होथन संगवारी, तो आई मेकअप हो चुके होते, तो ये दे साक्षी मेकअप करत हे। तो मेकअप करत हे मतलब समझ जाओ ना कि शादी घर में जाए के बेरा हो गए हे, शादी घर में जाबो, इंचल तैयार होके। चलो रेडी होके मिलथन आप मन ला। तो संगवारी हो, देखो हमन तैयार हो चुके हवन। ये देखो हम मन के फुल लुक में ये वाला ड्रेस ला पहने हव, साक्षी अपन शरारा ला पहने हवे। अउ अभी हमन जाथन हॉल में, वेडिंग हॉल में। तो चलो जाथन हम। वर्षा दीदी, खुशबू दीदी मन भी आ गए, फोन करत हे घेरी बेरी कि कहाँ हो, कहाँ हो, कि हमन इहाँ आ गए तैयार होए बर। तो चलो जाथन उहाँ अउ मिलथन आप मन ला उहचे, दुल्हन ला दिखाहूँ, रीति रिवाज ला दिखाहूँ, बिहाव के जम्मो नेंग ला दिखाहूँ, ठीक है, चलो। तो संगवारी, हमन ए घर ले तैयार होके आए हवन, अउ इहाँ ना जब तैयार होके निकलेन त देखेन बारात आ चुके हेबे, अउ घर के दुहारी में ना पहुँचनेच वाला हे, अउ ना अभी पान खवाही। त चलो दिखाथों आप मन ला हमर इहाँ पान खवाए के बेर का का होथे तेला। पान खवाए बर चलो जाबो पान खवाए बर संगे। तो संगवारी हो, जब बारात दुआरी म आथे ना, त एकरा दुल्हन ह वरमाला पहिनाथे, पूजा होथे एक घांव, अउ अपन दूल्हा ला पान खवाथे एकरा। काड़ी हे, काड़ी हे, काड़ी निकाल ले। दुल्हन के बहिनी हरस ना वो? हाँ, दुल्हन के बहिनी। ले बे, हाँ, खा ना जीजू। गाना गा। हाँ, पान। एमन ला पैसा दे मामा ना, एमन ला पैसा, एमन ला पैसा, एमन ला पैसा। पान खवउनी पैसा। पान खवउनी पैसा। अउ कलश वाली लइका मन। संगवारी हो मन लइका मन। ए दे। ए बाबू। ए दे। मैं कोन हरे तुहर मन के? मौसी। मिनी मौसी। मतलब मैं हरों भाई। ए शादी होथे का दोनों पैसा। संगवारी हो एकरा रानी दीदी, खुशबू दीदी, वर्षु दीदू आगे हे। जय जोहार संगवारी। अरे हो। अउ ए दे रिंकी दीदी, हम फूफू, हम भौजी, अउ ओती बंदरू, सब कोई देखो। तो संगवारी हो, देखो, हमन पहुंच गए हन वेडिंग हॉल में। ए दे करा अभी दुल्हन दूल्हा मन आही स्टेज में, अउ ए साइड ना अभी खाना पीना होत हे। तो ए दे मैं अउ बाबू आगे, चलो, जाथन, सब चल। दिखाथन, सब कर मिलाथन, ठीक है, चलो। हो देखो, सब कोई खाना खाए बर बैठे हे। रिसेप्शन हॉल ला बुक करथे, पार्टी रखथे नहीं। एक मत रख। गिल्ला होगे। यो देखो, हमन आगे। मत करना लाडो। ये देखो, खाना खाबो भी बिट्टू, खाना, खाना रे, खाना रे। देखो, खाना आ चुके हे और बाबू की गुलाब जामुन और बाबू हे, देखो खाए बर कइसे करत हे। खाएंगे जी, खाएंगे। बाबू के लिए गरम पानी भी रख ले हमें, देखो। और खाबो। हाँ, हाँ, पिलात हों, हाँ, पिलात हों। देखो, सब कोई बैठे हे, रानी दीदी, साक्षी, ओती दीदी मन सब कोई बैठे हे, दीदी वीडियो बनात हवे। और संगवारी हो, मैं सही बता दूं, मोला यहाँ का मैनेजमेंट बहुत अच्छा लगा है। देखो, लइका पहली खवा लेथों। टेस्टी, आप खा के बताओ। अउ ओकर दाई ओती बिंदास बैठे संगवारी हो, ए दे लइका ल खवात होता है नी। अउ हाँ संगवारी हो, यही सिस्टम ठीक है, मस्त बैठ के पोरस के खवाथे तेहा। अउ निकालो खाओ, आजकल उतना पोसाय नहीं मोला, तो बैठ के खवई मांदी भात ही ठीक लगथे, मांदी भात मजा आथे। हवे देखो मस्त सिस्टम से बैठ के खवात हे ना बाबू। मौसी, मौसी, मौसी। ऑटो मन आगे हे अउ राज जीजू कितना हैंडसम लगत हे बे। जीजू, हरदी वाला जीजू। देखो हमर पुष्पा जीजू घलो आगे हे। जोहार संगवारी हो। भाटो, ए जी, ए भाटो, पाँव परत हे भाटो। खुश रहो, सदा सुहागन तो रहो। एकरा सब कोई खाना खाए बर बैठे हे, हमन खा चुके हन खाना। ओकर बाद एकरा मैं अपन ड्रेस ला दिखाए के कोशिश करत हूँ, बट नहीं दिखी। तो मैं देखे हूँ एकरा रानी दीदी बहुत सारा डांस कर डलिस हे, मैं पिछवा गे रहूँ, तो मैं भी गई हूँ डांस करे बर। तो चलो पहले डांस कर लेथन। ब्यूटीफुल कर गई। बिहाव म दुल्हिन दूल्हा मन भी बहुत डांस करथे। तो एकरा कुछ ऐसे ही कार्यक्रम होइस हेबे। दुल्हन के बहिनी मन मस्त अपन बहन के जोरदार एंट्री करिस हे, ओकर एंट्री में बहुत सुघर डांस करिस हे एकरा। तो गाना ला तो थोड़ा सा चला दूहूँ आप मन के लिए सुने बर। तो देखो, ओरिजिनल वॉइस के मजा लो। आज सजया है वे सारा शहर, आज हो गया वे रंग दे महल। हाय, सजया है वे सारा शहर, आज हो गया वे रंग दे महल। अखियां चों डिगदे हंजू खुशियां। एदे संगवारी हो, हमन दूल्हा दुल्हन करा गे। वीडियो घलो हरे ना यार। एदे। तो एकरा देखो, मड़वा ला नेंग होए बर अभी मड़वा करा चौक पूरत हे, आगे शादी होही। तो हमन तो अभी अउ नहीं रुके हैं, सीधा घर जाथन। सब कोई आवत हे, घर जाबो, चलो। तो संगवारी हो, एकरा न रात के 11:30 हो चुके रहिस हे, अउ आगे बिहाव के वीडियो नहीं बनाए हों, काबर कि हमन घर आ गेन। हमन बिहाव में बहुत नाचे हन, बहुत मस्ती करे हवन, त आगे बिहाव के रस्म ला तो नहीं दिखा पाए हों। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, देखे बर धन्यवाद, टाटा।